ये बेसन ते हल्दी वाला दुध है जिहड़ा कि साडी सेहत दे लई बहुत ज़्यादा अच्छा है। इसनूं बनाउण दे लई मैं 2 अंजीर लईआं ने, 2 मैं डेट्स लईआं खजूरा ते थोड़े 2 काजू ते 3-4 बादाम, ये मैं भिओंते सारे। इस तो बाद मैं एक फ्राइंग पैन लिया, फ्राइंग पैन दे विच 1 टेबल स्पून मैं देसी घी दा पा के इसनूं आपां गर्म कर लवांगे ते फिर इस दे विच 1 टेबल स्पून ही मैं बेसन दा पाया। इस दे विच हुण देखो 1 टेबल स्पून आपां जदों ये गर्म हो गया बेसन दा पा लैना। ये सारा काम है जिहड़ा ये स्लो गैस ते करना है। स्लो गैस ते जिहड़ा बेसन है ताकि हौली हौली बिल्कुल भुज जाए। बिल्कुल ये भुन्निया जाता है जदों इसका रंग चेंज हो जाता है और इस चों खुशबू आनी शुरू हो जाती है। ये घी छड्ड जाता है जदों ये बिल्कुल घी छड्ड देवे तो इस चों खुशबू आनी शुरू हो जाए, रंग चेंज हो जाए, इसका लाइट ब्राउन जिहा हो जाता है इसनूं बेसन नूं। तां हुण आपां देखो इस दे विच थोड़ी जिन्नी हल्दी पाती, उसनूं भी आपां इस दे नाल ही भुन लवांगे। इसनूं भुन के फिर इसनूं स्लो गैस ते ही सारा ये प्रोसीजर करना है। स्लो गैस दे उत्ते ये करके उस तो बाद मैं ये 1 दे लई 1 कप दुध दे लई मैं बनाया ते 1 कप दुध दा मैं नाप के इस दे विच पा देना। आ हुण बेसन देखो अपना रंग चेंज करता जाता है और घी छड्डदा जाता है। इस दे विच आपां हुण दुध पावांगे। आ देखो हुण तुसीं रंग तो तुहानूं समझ सकदे हो तुसीं भी बेसन भुज गया। हुण ये घी भी छड्डदा है, नाल नहीं लगदा हैगा ते इस करके हुण आपां इस दे विच 1 कप दुध दा पा देवांगे। 1 कप दुध लैके आ मैं ले लिया, इस दे विच पा देना। ये दुध पा के इसनूं हौली हौली आपां मिक्स करना है। जे फिर भी कोई गुठली ना बने इस दे विच तां तुसीं गैस बंद भी कर सकदे हो। वैसे तां बिल्कुल स्लो कर दो, उस दे उत्ते भी ये घुल जाता है, बिल्कुल ठीक हो जाता है। इसनूं सौण तो पहलां रात नूं तुसीं पी के पैना है। और जिहड़ा वायरल अजकल चल रहा है उस वायरल दा ये पूरा पक्का इलाज है। ये खांसी जुकाम जां तुहाडा गल इरीटेशन हुंदी है गल दे विच, उस नूं बहुत ज़्यादा रिलीफ दिंदा है। हुण इस दे विच आपां जिहड़ियां 2 अंजीर ते 2 खजूरां कट के भिओंतियां सी वो आपां इस दे विच मिठास दे लई आपां जिहड़ी अंजीर सी वो मैं दोनों पातियां जिहड़ियां भिओंतियां होईयां सी ते इस तो बाद नाल ही आपां इस दे जिहड़ियां डेट्स सीगियां खजूरां वो भी आपां विच ही पा देवांगे। जे तुहानूं फिर भी चीनी घੱਟ लगदी है तो तुसीं चीनी दा चमचा भी पा सकदे हो, पर मैं नहीं पाउंदी हैगी चीनी क्योंकि इन्हां दे मिठास दे नाल ही ये दुध बहुत मिठा हो जाता है। कई दुध वैसे भी फिक्का पींदे ने इस करके ये मिठा हो ही जाता है। इसनूं आपां हुण उबालना है, जब तक उबाला नहीं आउंदा थोड़ा थोड़ा तुसीं हिलाई जाना है। ये बिल्कुल ये काजू ते बादाम मैं 5 बादाम ते 2 काजू ये लए ने, ये भी आपां विच ही पा देवांगे। होर भी ड्राई फ्रूट पिस्ता भी तुसीं पा सकदे हो इस ते। ये साडी इम्यूनिटी वधाउंदा है और जदों सर्दियां जांदियां ने जां आउंदियां ने उस वेले इहनूं जरूर पीना चाहिदा है ताकि असीं तंदरुस्त रहीए। ये डायबिटीज़ दे लई, हार्ट दे लई बहुत ज़्यादा अच्छा है और प्रोटीन इस दुध दे विच भी हुंदा है। बोनस दे लई अंजीर तां वैसे ही साडे शरीर लई बहुत अच्छी है, खानी चाहिदी है, गोड्डियां लई। ये सारियां चीज़ां जिहड़ियां कोई भी चीज़ इही जी नहीं है जिस दे विच कोई गुण ना होवे। ये सारियां चीज़ां गुणां भरपूर ने, इस करके सानूं ये अजकल जिहड़ा फैलिया होया वायरल उस तो बचन दे लई रात नूं 1 गिलास बना के पीना जरूर चाहिदा है और उसनूं पी के पिछों सानूं पानी नहीं पीना चाहिदा। पानी बिल्कुल नहीं पीना चाहिदा, ये रात नूं पी के सौ जाना चाहिदा। हुण आपां देखो ये रिझण लग गया, इसनूं 5-7 मिनट तुसीं रिझाओ और जही जी भी तुसीं गाढ़ा जिन्ना क पीना चाहुंदे हो आपदे मुताबिक, पतला पीना चाहुंदे हो, गाढ़ा पीना चाहुंदे हो, उस दे मुताबिक तुसीं ये कर सकदे हो। ये साडे बोनस दे लई हर चीज़ दे लई ये अच्छा है। और जे बच्चे खजूरां जां ये ना खाण, वैसे तो ये मूँह च जदों आउंदियां ने बहुत अच्छियां लगदियां ने, पर फिर भी जे बच्चे ना पीण तां इसनूं तुसीं पीस के भी पा सकदे हो।
ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਮਿਕਸੀ 'ਚ ਪਾਣੀ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਇਸ ਨੂੰ ਪੀਸ ਲਓ। ਪੀਸ ਕੇ ਇਸ ਦੁੱਧ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਦਿਓ। ਆ ਹੁਣ ਮੈਂ 5-6 ਮਿੰਟ ਹੋ ਗਏ ਇਸ ਨੂੰ ਉਬਲਦੇ ਨੂੰ ਦੁੱਧ, ਮੈਂ ਦੁੱਧ ਪਾ ਲਿਆ ਗਲਾਸ 'ਚ ਔਰ ਇਹ ਬਣ ਗਿਆ। ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸਵਾਦ ਹੈ, ਪੀ ਕੇ ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਔਰ ਬਣਾ ਕੇ ਦੇਖੋ। ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਸਿਹਤ ਦੇ ਲਈ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਅੱਛਾ।